द मिथ्स कारण तुम्ही आता म्हणलें की होमिओपॅथी सायड इफेक्ट्स काय ना जर आमी हेच कोरोलरी थंय लायली जाल्यार थंय मातशें परत ट्विस्टिंग जातलें. सो बेस्ट म्हणजे वॉट आर द मिथ्स, लेट्स पुट इन अ डिफरंट वे की वॉट आर द मिथ्स अबाउट होमिओपॅथी बिकॉज वी हॅव गॉट हार्डली 3-4 मिनटांचा आणि म्हाका दिसता इट इज अ व्हेरी क्रुशियल टायम फॉर यू टू एक्सप्लेन हाऊ वॉट आर द मिथ्स. डेफिनेटली मेन म्हणजे लोकांच्या तकलेन जे आसा न्ही की होमिओपॅथी टेक्स लॉंगर टायम, दॅट हॅज टू बी रिमूव्ड फर्स्ट ऑफ ऑल. होमिओपॅथी डजंट टेक लॉंगर टायम, इट इज द डिजीज. कळ्ळें न्ही. आतां लॉंग टर्म डिजीज आसा, सपोज ऑस्टिओआर्थरायटीस आसा, सोरियासीस आसा, which is already been treated by other system of medicine, they will take little time to show improvement, but yes, improvement will be there. आणि जे आमचे रेग्युलर म्हणजे जे येता पळय स्टमक इन्फेक्शन म्हणनाका, कफ एंड कोल्ड म्हणनाका, इवन व्हायरल डिजीजीस म्हणनाका, मागीर कंटेजियस डिजीजीस म्हणनाका, इन दोज केसीस होमिओपॅथी वर्क्स लायक मिरेकल. आतां तूं मेडिसीन दी दुसरे दिसा मनीस ठणठणीत बरो. इवन इन पिडियाट्रीक ल्हान भुरग्यां खातीर सुद्दां होमिओपॅथी वर्क्स व्हेरी वेल विथ नो सायड इफेक्ट्स. आणि कितें जाता भुरग्यांची इम्युनिटी वाडटा. in case of pediatric नी homeopathy really works like wonder, and I really want to tell all the mothers out there, please go for homeopathy for your kids. because म्हजी 2 भुरगीं आसा आणि अजून पर्यंत हांवें म्हज्या भुरग्यांक एंटीबायोटिक्स दिवना. नो एंटीबायोटिक्स.